केमिस्ट्री क्लास 9 बाब पहिरियों सबक 9 बुनियादी वस्फ़ूं बेसिक डेफिनेशंस फार्मूला एंड वैलेंसी आवां केमिस्ट्री जो उस्ताद नचीला चन्ना आवां के सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार असांजे अॼोके लेक्चर जा मौज़ू आहिनि कीमियाई फार्मूला केमिकल फार्मूला वैलेंसी ऐं फार्मूला ही बुनियादी वस्फ़ूं आहिनि जिन ते असां अॼोके वीडियो लेक्चर में ॻाल्हि ॿोल कंदासीं कीमियाई फार्मूला या केमिकल फार्मूला इज़ सिंबॉलिक एक्सप्रेशन ऑफ कंपाउंड फार्मूला जेको आहे उहो कंहिं बि मुरकब खे जॾहिं निशाननि में असां इज़ारींदा आहियूं त उनखे फार्मूला चइबो आहे फार्मूला चाहे मुरकब जो निशाननि वसीले इज़हार या मुरकब जी निशाननि में लिखत खे फार्मूला चइबो आहे Subscript written tells us number of atoms of the element in a compound with symbols. हेठी जेका लिखत मौजूद हूंदी आहे मुरकब में अंग लिखियल हूंदा आहिनि उहो असांखे मुरकब में मौजूद अंसर जे एटमनि जो तइदाद ॿुधाईंदी आहे मिसाल जे तौर ते C6H12O6 ही निशाननि में जेको इज़हार आहे निशाननि में जेका हीअ लिखत आहे इनखे फार्मूला चइजे थो ही फार्मूला छा जो आहे ग्लूकोज़ जो ग्लूकोज़ हिकु मुरकब आहे उन जो फार्मूला आहे C6H12O6 सबस्क्रिप्ट जंहिंजी असां ॻाल्हि कईसीं त उहो मुरकब में मौजूदु एटमनि जो तइदाद ॿुधाईंदो आहे सबस्क्रिप्ट हक़ीक़त में हिकिड़ो अंग हूंदो आहे जीअं कार्बन जे हेठां 6 लिखियल आहे त इहो ॿुधाए थो असांखे त ग्लूकोज़ में कार्बन जा 6 एटम आहिनि हाइड्रोजन 12 यानी हाइड्रोजन जा 12 एटम आहिनि ऐं ऑक्सीजन 6 यानी ऑक्सीजन जा बि उन में 6 एटम मौजूदु आहिनि इन हेठी लिखत खे जेके अंग आहिनि इन्हनि खे असीं सबस्क्रिप्ट चऊं था किताब में टेबल 1.5 ॾिनल आहे जंहिंमें सम कॉमन कंपाउंड्स विद देयर फार्मूला आर गिवन कंपाउंड्स आहे वाटर H2O सिलिकॉन डाइऑक्साइड वारी SiO2 सिलिकॉन डाइऑक्साइड सोडियम हाइड्रोक्साइड NaOH कास्टिक सोडा आहे इनखे सोडियम हाइड्रोक्साइड करे पढ़ंदा आहियूं कॉमन साल्ट आहे टेबल साल्ट NaCl सोडियम क्लोराइड वॉशिंग सोडा जेका खार हूंदी आहे घर में उहा आहे सोडियम कार्बोनेट .10H2O ही जेके फार्मूला आहिनि घटि में घटि अमोनिया NH3 H2SO4 सल्फ्यूरिक एसिड गंधरफ तेज़ाब कैल्शियम ऑक्साइड ही फार्मूला घटि में घटि अव्हांखे 9 क्लास जे शागिर्द खे लाज़मी तौर ते यादि हुजणु घुरिजनि कीमियाई फार्मूला ॿिनि क़िस्मनि जो थिए थो हिकु आहे एम्पिरिकल फार्मूला ऐं ॿियो आहे मॉलिक्यूलर फार्मूला इन खां अलावा बि टियों हिकिड़ो क़िस्म थींदो आहे फार्मूला जो उनखे स्ट्रक्चरल फार्मूला चइबो आहे जेको असांखे कंहिं बि मुरकब जी स्ट्रक्चर ॿुधाईंदो आहे त कहिड़ा आइटम कहिड़े कहिड़े हंध ते रखियल आहिनि कीअं पाण में ॻंढियल आहिनि फ़िलहाल असांजे 9 जे क्लास में ही ॿ जेके आहिनि क़िस्म ॾिनल आहिनि हिकिड़ो आहे एम्पिरिकल फार्मूला ऐं ॿियो आहे मॉलिक्यूलर फार्मूला सो असां इन्हनि खे सम्झंदासीं एम्पिरिकल फार्मूला द फार्मूला शोइंग simple ratio of atoms and type of elements present in a compound is called as empirical or simple formula ही जेको एम्पिरिकल फार्मूलो आहे उहो असांखे कंहिं बि मुरकब में मौजूदु अंसरनि जो क़िस्म ऐं उन्हनि जे एटमनि जी सादी निस्बत ॿुधाईंदो आहे इन जे करे एम्पिरिकल फार्मूला खे सिंपल फार्मूला बि चइबो आहे यादि करण जे लाइ सिर्फ़ु एतिरो त एम्पिरिकल फार्मूला उहो आहे जेको मुरकब में मौजूदु एटमनि जो सिंपल रेशो ॿुधाए सादी निस्बत ॿुधाए त उनखे चइबो आहे एम्पिरिकल फार्मूला या सिंपल फार्मूला मिसाल जे तौर ते बेंज़ीन त उन में CH ग्लूकोज़ त CH2O या खंड त CH2O या सादी निस्बत आहे NaCl सोडियम क्लोराइड H2O पाणी जेकी बि आयोनिक कंपाउंड थियनि था जीअं NaCl आहे सोडियम क्लोराइड आहे या कापर सल्फेट आहे कैल्शियम क्लोराइड आहे जेके बि आयोनिक कंपाउंड आहिनि यानी धातु ऐं गैर धातु जा ठहियल आहिनि उहे हूंदा ई एम्पिरिकल फार्मूला में आहिनि उहे सिंपल फार्मूला में ई लिखिया वेंदा आहिनि ॿियो आहे असांजो मॉलिक्यूलर फार्मूला दिस फार्मूला शोज़ एक्चुअल नंबर ऑफ एटम्स एंड टाइप ऑफ एलिमेंट्स प्रेजेंट इन अ मॉलिक्यूल मॉलिक्यूलर फार्मूला जेको आहे उहो असांखे कंहिं बि मुरकब में मौजूदु अंसरनि जो क़िस्म ऐं उन्हनि जे एटमनि जो एग्ज़ैक्ट तइदाद ॿुधाईंदो आहे मॉलिक्यूलर फार्मूला ॿुधाईंदो आहे
एग्जैक्ट तइदाद एटमनि जो त केतिरा अथसि ऐं एम्पिरिकल फार्मूला छा ॿुधाईंदो आहे सादी निस्बत ॿुधाईंदो आहे सो मॉलिक्यूलर फार्मूला ऑफ अ कंपाउंड समटाइम्स मे बी सेम एज सिंपल फार्मूला कंहिं मुरकब जो मॉलिक्यूलर फार्मूला बि साॻियो हूंदो आहे ऐं उनजो वरी सिंपल फार्मूला बि साॻियो ई हूंदो आहे मिसाल जे तौर ते H2O मॉलिक्यूलर फार्मूला इहो ई आहे ऐं सिंपल फार्मूला बि H2O साॻियो ई आहे बाक़ी ॾिसो बेंज़ीन हिते मॉलिक्यूलर फार्मूला में एक्चुअल नंबर ऑफ एटम्स ॿुधायल आहिनि त कार्बन जा 6 एटम आहिनि हाइड्रोजन जा 6 एटम आहिनि C6H6 पर इन जो ॾिसो तव्हां एम्पिरिकल फार्मूला बेंज़ीन जो C6H6 न हूंदो हिनखे सादो कंदासीं सादी निस्बत में 1/6 यानी ही कार्बन ऐं हाइड्रोजन जेको आहे निस्बत में हिक जेतिरा आहिनि तंहिंजे करे इन जो फार्मूलो वञी करे थींदो CH सो इहो आहे सिंपल फार्मूलो ईअं ई वरी जेकॾहिं असां खंड खे ॾिसूं त ग्लूकोज़ खे ॾिसूं त C6H12O6 इहो इन जो मॉलिक्यूलर फार्मूला आहे खंड जो छो त इन में एक्चुअल नंबर ऑफ एटम्स ॿुधायल आहे त कार्बन जा घणा आइटम 6 हाइड्रोजन जा घणा आइटम 12 ऑक्सीजन जा घणा आइटम 6 इहे पाण में मिली करे खंड जो हिकिड़ो मॉलिक्यूल ठाहिनि था पर इन जो एम्पिरिकल फार्मूलो छा थींदो हिनखे सादो कंदासीं 1/6 2/12 1/6 यानी C त थी वियो 1 H त थी वियो 2 ऐं O त थी वियो 1 साॻियो ई तंहिंजे करे सिंपल फार्मूलो थींदो CH2O मॉलिक्यूलर फार्मूला असांखे एक्चुअल नंबर ऑफ एटम्स ॿुधाईंदो आहे ऐं ॿी हीअ ॻाल्हि बि यादि रखणु घुरिजे त मॉलिक्यूलर फार्मूला में कॾहिं बि आयोनिक कंपाउंड जो फार्मूला कोन ईंदो आहे हिकु त मॉलिक्यूलर फार्मूला जेको आहे नाले मां ई असांखे ॿुधाए थो त हिन में उहे फार्मूला हूंदा जेके मॉलिक्यूलर मुरकबनि जा हूंदा मॉलिक्यूलर मुरकब कहिड़ा आहिनि कोवेलेंट कंपाउंड जेकी नॉन मेटल ऐं नॉन मेटल जा ठहियल हुजनि हे बि नॉन मेटल हे बि नॉन मेटल आहे हे बि नॉन मेटल हे बि नॉन मेटल ही बि नॉन मेटल आहे तंहिंजे करे ही मॉलिक्यूलर फार्मूला सिर्फ़ु कोवेलेंट कंपाउंड्स जा हूंदा आहिनि जिन में रुॻो गैर धातु हूंदा आहिनि जॾहिं त ही जेको सोडियम क्लोराइड आहे या अहिड़ा ॿिया आयोनिक कंपाउंड जेके आहिनि उहे मॉलिक्यूलर थींदा ई कोन्हनि के तंहिंजे करे जॾहिं बि आयोनिक कंपाउंड हुजे त उनजो फार्मूलो एम्पिरिकल फार्मूला सॾियो वञे Table 1.7 some compounds with their empirical and molecular formula ही कुछ किताब में 1.7 टेबल में मुरकब ॾिनल आहिनि पंहिंजे एम्पिरिकल ऐं मॉलिक्यूलर फार्मूला समेत मिसाल जे तौर ते कार्बन डाइऑक्साइड त ॾिसो हुनजो एम्पिरिकल फार्मूला बि साॻियो ई आहे CO2 मॉलिक्यूलर फार्मूला बि साॻियो ई आहे CO2 छो साॻियो आहे छो त हिनखे तव्हां वधीक सादो नथा करे सघो CO2 खे तव्हां वधीक सादो नथा करे सघो सादो इहो ई थींदो इन जे करे सिंपल फार्मूला या एम्पिरिकल बि इहो ई अथसि ग्लूकोज़ उनजो मॉलिक्यूलर फार्मूला आहे C6H12O6 त इन्हनि ते खोड़ा लॻी सघनि था इन्हनि खे सादो करे सघिजे थो 6 ते 6 जो हिकु दफ़ो 12 ते 6 जो 2 दफ़ा 6 ते 6 जो हिकु दफ़ो तंहिंजे करे हेॾां असां लिखियो आहे एम्पिरिकल फार्मूला CH2O हाइड्रोजन परऑक्साइड मॉलिक्यूलर फार्मूला अथसि H2O2 इनखे सादो कंदासीं ॿई ही जेके आहिनि हिकु हिकु दफ़ो खोड़ो वेंदो त हाइड्रोजन परऑक्साइड सिंपल फार्मूला एम्पिरिकल फार्मूला थी वियो HO बेंजीन C6H6 साॻे ई तरीक़े सां सादो कयोसीं त CH एस्टिक एसिड CH3COOH 2 C अथसि कार्बन ऐं 3 हाइड्रोजन हे हिकिड़ी हे 4 2 हे तंहिंजे करे इन्हनि खे सादो करे सघिजे थो हाइड्रोजन ऐं हेॾा 4 थी वियूं हे 2 थी वियूं हे 2 थी वियूं त ॿिनि जो खोड़ो हणंदासीं त कार्बन ते बि हिकु दफ़ो ऑक्सीजन ते बि हिकु दफ़ो हाइड्रोजन ते 2 दफ़ा वियो त CH2O एस्टिक एसिड जो एम्पिरिकल फार्मूला आहे What is valency? The combining power of an element with the other element is called valency. हिकिड़े अंसर जो ॿिए अंसर सां मिलण जी सघ खे असां वेलेंसी चऊं था ईअं खणी सम्झो त यानी हिकिड़े अंसर वटि केतिरा हथ आहिनि जेको ॿिए अंसर सां मिलाए थो हाइड्रोजन वटि हिकिड़ो हथु हूंदो आहे यानी हुनजी वेलेंसी हिकु आहे हिकु इलेक्ट्रॉन हूंदो अथसि वांदो जेको रिएक्शन में हिसो वठंदो आहे कार्बन वटि 4 इलेक्ट्रॉन आहिनि ऐं उहे 4 ई हथनि जे तौर ते कमु कंदा अथसि ॿियनि एटमनि सां उहे 4 हथ पंहिंजा मिलाए सघे थी सो कंहिं एलिमेंट अंसर में केतिरी सघ आहे ॿियनि अंसरनि सां मिलण जी उनखे असां वेलेंसी चऊं था द वेलेंसी डिपेंड्स अपॉन द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन द आउटर मोस्ट शेल वेलेंसीअ जो दारोमदार
एटम जे ॿाहिरीं शेल में मौजूद इलेक्ट्रॉन जे तइदाद ते हूंदो आहे. Valency is the number of electron of an atom that can gain, lose or share. हीअ जेका लाइन आहे उहा तमामु घणी कम जी आहे. त वैलेंसी जेका आहे इलेक्ट्रॉन जो उहो तइदाद हूंदो आहे जेको एटम ॾेई सघे या वठी सघे या वरी वंडे सघे. सो इन लाइन खे यादि करणु घुरिजे. एटम केतिरा इलेक्ट्रॉन वठे थो, हिकु थो वठे त हिकु वैलेंसी, ॿ थो वठे त ॿ वैलेंसी, केतिरा विञाए थो, ॿ थो विञाए त ॿ वैलेंसी, 4 थो विञाए त 4 वैलेंसी, ऐं केतिरा शेयर थो करे, हिकु थो शेयर करे त 1 वैलेंसी, ॿ थो शेयर करे त 2 वैलेंसी थींदसि. इन्हनि ते डिपेंड करे थो त केतिरा इलेक्ट्रॉन ॾिए थो, वठे थो या शेयर थो करे, उनखे उनजी चइबो आहे वैलेंसी. मिसाल जे तौर ते ॾिसो, हीअ हाइड्रोजन आहे, हीअ ऑक्सीजन आहे. हाइड्रोजन जॾहिं ऑक्सीजन जे वेझो अचे थी त हाइड्रोजन पंहिंजो हिकिड़ो इलेक्ट्रॉन हिन सां शेयर कयो त हाइड्रोजन जी वैलेंसी छा थी वेंदी, 1. हेॾा ऑक्सीजन पंहिंजो हिन सां हिकिड़ो इलेक्ट्रॉन शेयर कयो त ऑक्सीजन जी वैलेंसी 1 थी वई. पर हेॾा हाइड्रोजन जो ॿियो एटम थो अचेसि त हिन हाइड्रोजन जी वैलेंसी बि साॻियो ई 1 थींदी, छो त हे अलॻि एटम आहे. हिन ऑक्सीजन हिन हाइड्रोजन जे एटम सां बि पंहिंजो इलेक्ट्रॉन शेयर कयो. हाणे ॾिसो, हिकिड़ो हिन सां शेयर कयईं, ॿियो हिन सां शेयर कयईं, तंहिंजे करे ऑक्सीजन जी वैलेंसी घणी थी वेंदी, 2. पर हाइड्रोजन जी वैलेंसी थींदी 1, छो त हीअ एटम अलॻि आहे, हीअ अलॻि आहे. ईअं ई वरी इलेक्ट्रॉन हिते त शेयर थिया आहिनि, पर हिते जेके ट्रांसफर थियनि था, हेॾां सोडियम जो एटम आहे, उनजे ॿाहिरीं शेल में हिकु इलेक्ट्रॉन आहे, हेॾां क्लोरीन आहे, उनजे ॿाहिरीं शेल में 7 इलेक्ट्रॉन आहिनि. त क्लोरीन छा थी करे, हिन खां ई हिकिड़ो इलेक्ट्रॉन वठी थी. 1 इलेक्ट्रॉन इज ट्रांसफर्ड फ्रॉम सोडियम एटम टुवर्ड्स द क्लोरीन एटम. सो the valency of sodium is 1 positive and the valency of chlorine is 1 negative. हेॾा सोडियम आयन ॾिसो, हिकिड़ो ई मथां वाधू जो निशान अथसि, यानी हिकु इलेक्ट्रॉन विञायो अथई पंहिंजो, जेको ही इलेक्ट्रॉन हुयुसि उहो विञाई, ट्रांसफर थियो. इहो हिन छा कयो आहे, लूज़ कयो आहे, विञायो अथई, ऐं हेॾा हिन गेन कयो आहे, त हिन जो छा थी वियो, 1 नेगेटिव. इहो यादि करणु घुरिजे त जेकॾहिं को एटम इलेक्ट्रॉन गेन थो करे त उनजे मथां काटू जी चार्ज ईंदी. जीअं क्लोरीन गेन कयो आहे त काटू जी चार्ज आई अथसि. छो ईंदसि काटू जी चार्ज, छो त इलेक्ट्रॉन काटू चार्ज ज़रूरु हूंदो आहे, उहो जेतिरो वधंदो वेंदो ओतिरो असां मथां काटू जी चार्ज वधाईंदासीं. हिन हिकु इलेक्ट्रॉन गेन कयो आहे त 1 काटू, पर जेकॾहिं ऑक्सीजन 2 इलेक्ट्रॉन गेन कंदी आहे, कंहिंखां खसींदी आहे, त उनजे मथां 2 काटू ईंदियूं आहिनि. जेकॾहिं वरी को एटम 3 इलेक्ट्रॉन थो गेन करे ॿिए कंहिंखां खसे थो त मथां 3 काटू लिखंदाऊंसि. ऐं वरी लूज़ करण महिल छा थींदो आहे, हिन लूज़ कयो आहे त मथां पॉज़िटिव आई अथसि. जेतिरा इलेक्ट्रॉन लूज़ कंदो ओतिरो हुनजे मथां निशानी ईंदी पॉज़िटिव जी. हिकु इलेक्ट्रॉन विञाई त 1 पॉज़िटिव मथां लिखंदासीं, 2 विञाईंदो, जीअं कैल्शियम 2 विञाईंदो आहे त मथां 2 पॉज़िटिव लिखंदासीं. ईअं ई 3 पॉज़िटिव या 4 पॉज़िटिव बि थी सघे थो. इलेक्ट्रॉन जेकी विञाइजनि था या हासिल कजनि था या वरी शेयर कजनि था, उहे आख़िरकार एटम ईअं छो कंदा आहिनि. इन जो सबबु हूंदो आहे त उहे या त डुप्लेट ठाहींदा आहिनि बिको, या त ऑक्टेट ठाहींदा आहिनि अठो. जीअं ॾिसो, हीअ ऑक्सीजन आहे, ऑक्सीजन जो एटम आहे, हिन जो ॿियों शेल आहे, त उन में हिन वटि 2, 3, 4, 5, 6 इलेक्ट्रॉन आहिनि. हाणे इहो छा कंदो, 6 इलेक्ट्रॉन अथसि त ऑक्टेट पूरे करण जी कोशिशि कंदो. 6 इलेक्ट्रॉन त हिकिड़ो हिन सां थो अचे करे शेयरिंग करेसि, त हाणे थी वियसि हिकिड़ो हिन जो वधियुसि त 7, ॿियो वरी हीअ अचे थो शेयर करेसि त हिकिड़ो हिन जो ॿियो बि वधियुसि त थी वियसि 8. ऑक्सीजन जो हाणे 2, 4, 6 ऐं 8. ऑक्सीजन जो ऑक्टेट पूरो थी वियो. ऐं हाइड्रोजन जो वरी छा थियो, हिकु इलेक्ट्रॉन हुयुसि, जीअं हिन सां अचे शेयर थो करे, त हाइड्रोजन पंहिंजो इलेक्ट्रॉन शेयर कयो, हेॾा हिन ऑक्सीजन पंहिंजो कयोसि, त हाइड्रोजन जे बि हिन शेल में जेको पहिरियों शेल अथसि उन में डुप्लेट ॿिको पूरो थी वियो, हिन जो बि हिते ॿिको पूरो थी वियो आहे. सो why electrons are transferred or shared between atoms? Because their duplet or octet is needed to be complete. जेकॾहिं शेल हिकु आहे, पहिरियों आहे, त उनजो डुप्लेट पूरो थींदो, ऐं जेकॾहिं उनजो शेल ॿियों आहे, टियों आहे, चोथों आहे, ऐं इलेक्ट्रॉन उन में चइनि खां मथे आहिनि, त उहो पंहिंजो ऑक्टेट पूरे करण जी कोशिशि कंदो आहे. असांजी किताब में आंसर, उन्हनि जी निशानी, उन्हनि जो एटॉमिक नंबर ऐं उन्हनि जी वैलेंसी ॾिनल आहे. हाइड्रोजन एटॉमिक नंबर 1 अथसि, उनजी वैलेंसी जेका आहे -1/+1/. -1 छो,
यानी हाइड्रोजन हिकु इलेक्ट्रॉन वठी भी सके थी, ऐं +1 यानी हिकु इलेक्ट्रॉन विञाए भी सके थी, माइनस यानी इलेक्ट्रॉन वठणु, प्लस यानी इलेक्ट्रॉन विञाइणु। हेलियम जेको आहे उहो ॾिसो एटॉमिक नंबर 2 आहे, उन जी वैलेंसी आहे 0। ईअं वरी हे ॿियो बि आहे आंसर नियॉन, उन जी वैलेंसी बि 0 आहे। टियों बि आहे आर्गन, उन जी वैलेंसी बि 0 आहे। इन्हनि जी वैलेंसी 0 छाजे लाइ आहे? छो त इहे नोबल गैसूं आहिनि। हेलियम जो डुप्लेट पूरो आहे, नियॉन जो ऐं आर्गन जो ऑक्टेट पूरो हूंदो आहे। नोबल गैसूं इन जे करे ई नोबल सॾिबियूं आहिनि छो त उन्हनि जो डुप्लेट या ऑक्टेट पूरो हूंदो आहे। तंहिंजे करे न उहे इलेक्ट्रॉन ॾींदियूं आहिनि जो पॉजिटिव थियनि, न ई वरी उहे इलेक्ट्रॉन वठंदियूं आहिनि जो नेगेटिव थियनि। उन्हनि जी वैलेंसी 0 हूंदी आहे, न इलेक्ट्रॉन ॾियनि न वठनि। ही नोबल गैसूं आहिनि। जंहिंजी वैलेंसी 0 आया आंसरनि में उहे नोबल गैसेस सॾिबियूं आहिनि, यानी मुस्तहकम या कंप्लीट गैसूं। पर इन खां पोइ ॾिसो लिथियम, उनजो +1 आहे, यानी हिकु इलेक्ट्रॉन जेको आहे विञाईंदो। बेरिलियम +2, 2 इलेक्ट्रॉन विञाईंदो। कार्बन +4, 2 इलेक्ट्रॉन विञाए सघे थो, शेयर करे सघे थो, या वरी +2 यानी 2 इलेक्ट्रॉन विञाए सघे थो। ऑक्सीजन -2, 2 इलेक्ट्रॉन विञाए सघे थी। ईअं प्लस माइनस इन जे अॻियां अंगनि जे अॻियां इन जे करे ॾिनल आहिनि त प्लस यानी केतिरा इलेक्ट्रॉन ॾेई सघे थो, ऐं माइनस यानी केतिरा इलेक्ट्रॉन वठी सघे थो। हीअ हिकिड़ी टेबल ॾिनल आहे, वैलेंसी टेबल। जेकॾहिं ॿियो न, पर तव्हां सिर्फ़ु हिननि खे ग्रुप नंबर 1 खे +1 सां यादि करे छॾियो त यानी ग्रुप नंबर 1 में जेके आंसर आहिनि हाइड्रोजन, लिथियम, सोडियम, पोटेशियम, रुबीडियम, सीज़ियम, इहे हिकु इलेक्ट्रॉन विञाईंदा आहिनि। त इहो तव्हांखे तमामु घणी रिएक्शन्स में ऐं वैलेंसी सम्झण में मदद कंदो। +2 यानी ॿिए ग्रुप वारा जेके आंसर आहिनि उहे 2 इलेक्ट्रॉन विञाईंदा आहिनि। +3 यानी 3 ग्रुप वारा जेके आंसर आहिनि उहे 3 इलेक्ट्रॉन विञाईंदा। चौथे ग्रुप वारा जेके आहिनि उहे या त 4 विञाईंदा या वरी 4 हासिलु कंदा, माइनस इन जे लाइ। हाणे हेॾे वरी माइनस में वैलेंसी हले थी, छो त हे गैर धातु आहिनि, हे इलेक्ट्रॉन वठंदा आहिनि। नाइट्रोजन -3 यानी 3 इलेक्ट्रॉन नाइट्रोजन वठंदी। फास्फोरस 3 इलेक्ट्रॉन वठंदी। ऐं असांजो एंटीमनी आहे, बिस्मथ आहे, इहे 5 ग्रुप में आहिनि, त इन्हनि जे आउटर मोस्ट शेल में हूंदा 5 इलेक्ट्रॉन। इन जे करे इन्हनि खे बाक़ी 3 खपनि त इन्हनि जो ऑक्टेट पूरो थींदो। सो -3 यानी 3 इलेक्ट्रॉन वठंदा। ईअं वरी अचूं था 6 में, 6 ग्रुप में, त हिननि जे ॿाहिरी शेल में हूंदा 6 इलेक्ट्रॉन, ऑक्सीजन, सल्फर, सेलेनियम। त इहे छा कंदा, हाणे 6 इलेक्ट्रॉन अथनि, बाक़ी 2 खपनि। सो -2 माना 2 इलेक्ट्रॉन हासिलु कंदा। ऑक्सीजन 2 इलेक्ट्रॉन वठंदी, सल्फर 2 इलेक्ट्रॉन वठंदी, त उन्हनि जा 8 पूरा थींदा। वरी फ्लोरीन आहे, 7हों ग्रुप आहे, उन्हनि जे ॿाहिरी शेल में, फ्लोरीन जे ॿाहिरी शेल में 7 इलेक्ट्रॉन आहिनि, बाक़ी हिकु वठंदी त 8 थींदसि। क्लोरीन उन जे ॿाहिरी शेल में 7 इलेक्ट्रॉन आहिनि, त उहो हिकु वठंदी त 8 थींदसि। ईअं ब्रोमीन ऐं आयोडीन बि -1 जेको आहे सो इलेक्ट्रॉन वठंदियूं आहिनि। ही 0 वैलेंसी ग्रुप आहे, जंहिंजी असां ॻाल्हि कई हुईसीं त नोबल गैसूं जेके आहिनि उहे न इलेक्ट्रॉन ॾियनि जो प्लस जी वैलेंसी अचनि, न ई वरी इलेक्ट्रॉन वठनि जो माइनस जी उन्हनि जे मथां का वैलेंसी अचे। हिननि जो डुप्लेट हेलियम जो पूरो हूंदो आहे, हिननि जो वरी ऑक्टेट पूरो आहे, नियॉन जो, आर्गन जो, क्रिप्टॉन जो, ज़ीनान जो। इन जे करे हिननि जी वैलेंसी 0 आहे। तव्हांखे इहो यादि रखणु घुरिजे त जिन जे मथां प्लस आहे उहे मोस्टली जेके आहिनि धातु आहिनि। हीउ सॼो ग्रुप जेको आहे सो धातु आहे सवाइ हाइड्रोजन जे। हीउ सॼो धातुनि जो ग्रुप आहे, 2 इलेक्ट्रॉन ॾींदा आहिनि। हीउ मोस्टली धातुनि जो ग्रुप आहे, 3 इलेक्ट्रॉन ॾींदा आहिनि। हीउ जेको आहे सो कार्बन ऐं सिलिकॉन। कार्बन गैर धातु आहे, सिलिकॉन मेटलाइड आहे, जर्मेनियम मेटलाइड आहे, हेठि वरी धातु अथसि। सो धातु इलेक्ट्रॉन 4 ॾींदा ऐं गैर धातु 4 इलेक्ट्रॉन वठंदा आहिनि। तंहिंजे करे हिन जे मथां लिखियलु आहे -4 या +4। +4 धातुनि लाइ, 4 इलेक्ट्रॉन ॾियण वारनि लाइ, -4 गैर धातुनि लाइ, इलेक्ट्रॉन 4 वठण वारा। हीअ बि गैर धातु, हीअ बि गैर धातु, हीअ बि गैर धातु। गैर धातु इलेक्ट्रॉन वठंदा आहिनि, तंहिंजे करे माइनस में हुननि जी वैलेंसी हूंदी आहे। हिन वैलेंसी टेबल के साम्हूं रखे कंहिं बि मुरकब खे असां एटमनि जे तइदाद जे लिहाज़ खां बैलेंस करे सघूं था। हाणे ॾिसो ऑक्सीजन आहे, हीअ उनजी वैलेंसी छा आहे -2, यानी उनखे 2 इलेक्ट्रॉन खपनि। हाणे पाणी जो फार्मूलो छा हूंदो आहे, H2O, 2 हाइड्रोजन, हिकिड़ी ऑक्सीजन, H2O। ऑक्सीजन खे घणा खपनि इलेक्ट्रॉन, 2, तंहिंजे करे हुनजी वैलेंसी आहे -2। हाणे हाइड्रोजन घणा ॾेई सघे थी, +1, यानी 1 इलेक्ट्रॉन ॾेई सघे थी। सो हेॾो हिकिड़ी हाइड्रोजन मिलियसि, उन 1 ॾिनुसि, ऐं ॿी बि हाइड्रोजन मिलियसि, उन बि 1 ॾिनुसि।
त हाणे वञी ऑक्सीजन जी वैलेंसी जेका आहे उहा सेटिस्फाई थींदी, उनखे 2 इलेक्ट्रॉन मिलंदा, तंहिंजे करे H2O उनजे मथां का बि अहिड़ी ॿी का चार्ज कोन हूंदी आहे, इहे पाण में हाणे स्टेबल थी विया। ईअं वरी सोडियम हाइड्राइड में ॾिसो त इहो मुरकिब में हिकिड़ो एटम हूंदो सोडियम जो, त हिकिड़ो एटम हूंदो हाइड्रोजन जो। छो त सोडियम जेका आहे उहा हीअ आहे, उहा +1 हिकु इलेक्ट्रॉन ॾींदी, ऐं हाइड्रोजन जेका आहे असां उहो सवेर ई चयोसीं त इहा धातु या गैर धातु आहे, तंहिंजे करे इलेक्ट्रॉन हिकिड़ो वठंदी बि आहे, कॾहिं कॾहिं वरी ॾींदी बि आहे ताक़तवर गैर धातु खे। सो ही धातु आहे, हिन हिकु इलेक्ट्रॉन ॾिनो, हाइड्रोजन गैर धातु आहे, हुन हिकु इलेक्ट्रॉन वरितुसि। ईअं वरी सोडियम हिकु इलेक्ट्रॉन ॾिए थी, त क्लोरीन जेका आहे उहो हीअ -1 वारी, इहा हिकु इलेक्ट्रॉन वठंदी ऐं हिननि जी वैलेंसी सेटिस्फाई थी वेंदी, सोडियम क्लोराइड। कार्बन डाइऑक्साइड ही कार्बन आहे, इहो जेको आहे सो 4 इलेक्ट्रॉन ॾींदी बि आहे, जेकॾहिं ऑक्सीजन हुनजे भरिसां अची वञे त पंहिंजा इलेक्ट्रॉन हुननि ॾे सोरे छॾींदी, शेयर कंदनि। हिन ऑक्सीजन खे खपनि 2 इलेक्ट्रॉन, हिन ऑक्सीजन खे बि खपनि 2 इलेक्ट्रॉन। कार्बन वटि घणा आहिनि? 4, तंहिंजे करे 2 हिन सां शेयर कंदी, 2 हिन सां शेयर कंदी। सो सही जेको आहे बैलेंस्ड फार्मूला उहो आहे CO2, हिकु कार्बन जो एटम ऐं 2 ऑक्सीजन जा एटम। सो ईअं जेकॾहिं असांखे वैलेंसी मालूम हुजे, हीअ टेबल जेका आहे असांखे यादि हुजे, त असां करेक्ट फार्मूला लिखी सघूं था त कंहिंजी वैलेंसी केतिरी आहे, उनखे केतिरा ॿिया एटम खपनि त हिकिड़ो मुरकिब ठहंदो, ऐं पाणी आहे H2O, त उन्हनि खे कीअं असां बैलेंस करे लिखूं, केतिरा आइटम हाइड्रोजन जा हूंदा ऐं केतिरा आइटम ऑक्सीजन जा हूंदा। हिते असांजो जेको लेक्चर ख़तमु थिए थो। वधीक वीडियोज़ लाइ ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन स्कूल।